संगतिया नमस्कार। चाणक्य नीति के तीसरा अध्याय में रउआ के दिल से स्वागत करतनी। हम सागर इस चैनल को होस्ट राउर दोस्त। तो चल वीडियो के शुरू करल जाओ। चाणक्य नीति के तीसरा अध्याय में के पहिल का बात, इस दुनिया में ऐसा कौन सा घर बाटे जे कलंकित ना हुई, ऐसा के बाजे रोग से दुख से मुक्त बाटे। दूसर का बात, आदमी के कुल के ख्याति ओकर अच्छा आचरण से होला। आदमी के अच्छा बोली व्यवहार से देश के मान सम्मान बढ़ेला, इज्जत होला। और इस शरीर के गठन अच्छा खैला से, खान पीन से होला, अच्छा भोजन से होला। तीसर का बात, लड़की के अच्छा खानदान में शादी करे के चाहिए, अच्छा घराना में शादी करे के चाहिए। लड़का के सही शिक्षा, अच्छा ज्ञान देवे के चाहिए। दोस्त मित्र के धर्म कर्म में लगावे के चाहिए। दुश्मन के हरदम कष्ट और दुख में रखे के चाहिए। चौथा बात, एक शैतान और सांप में अंतर ई होला, सांप अपन जान के खतरा बुझाए तब अपने के डसे के कोशिश करेला, लेकिन दुष्ट आदमी अपने के हर कदम पर डसे के कोशिश करेला, अपने के गिरावे के कोशिश करेला। पांचवा बात, अच्छा लोग अपन आसपास अच्छा लोग के काहे रखेला सर, कैसे कि अच्छा लोग ना शुरू में ना अंत में ना बीच में अपने के साथ छोड़ेला सर। जब प्रलय आवेला तो समुंदर भी अपन किनारा छोड़ के अपन मर्यादा तोड़ देवी, लेकिन सदाचारी आदमी, अच्छा आदमी वैसन के कितनो भी बड़का प्रलय काहे ना आवे, कितनो भयानक आपदा काहे ना आवे, अपन मर्यादा के कबो ना तोड़ेला सर। छठवा बात, मूर्ख आदमी से दोस्ती मत करे, वैसन आदमी के छोड़ देहल ही उचित होला। कैसे कि मूर्ख आदमी दो गोड़ भइल जानवर के समान होला सर। जैसे कि ना दिखाई देवला कांट जब हमनी के गोड़ में अचानक हल जाला तो जौन दर्द होला, वैसन के मूर्ख आदमी अपन कठोर बोली से देवेला सर। सातवां बात, कोयल के सुंदरता ओकर मीठ बोली में होला। औरत के सुंदरता अपन घर परिवार प्रति समर्पित पर होला। एक बदसूरत के सुंदरता ओकर ज्ञान में होला, बुद्धि में होला। और एक तपस्वी के सुंदरता ओकर क्षमाशीलता में होला। आठवां बात, कुल के रक्षा के खातिर एक सदस्य के बिलदान दी, गांव के रक्षा के खातिर कुल के बिलदान दी, देश के रक्षा के खातिर एक गांव के बिलदान दी, और आत्मा रक्षा के खातिर देश के बिलदान दी। नौवां बात, जे मेहनती आदमी बाटे वो कबो गरीब ना हो सकता। जे चुप रहेला वो झगड़ा में पड़ ना सकता। जे भगवान के सच्चा दिल से पूजा पाठ करे लसन, माने लसन, ओकरा के पाप ना छू सकता। जे हरदम जागल रहेला वो निडर रहेला। 10वां बात, ज्यादा सुंदर भइला के कारण सीता के अपहरण भइल रहे, ज्यादा घमंड भइला के कारण रावण मरल रहे, ज्यादा दान देला के कारण राजा बाली एक बंधन में बनाए के पड़ल रहे। वैसे ज्यादा घमंड, ज्यादा दान ना करे के चाहिए। 11वां बात, एक शक्तिशाली आदमी के कौन सा काम कठिन बाटे, व्यापार करे वाला लोग के कौन सा जगह दूर बाटे। बुद्धिमान आदमी के, विद्वान लोग के कोनो भी देश विदेश ना होला। जे हरदम मीठ बोली बोलेला ओकर कोनो दुश्मन ना होला। 12वां बात, जैसे कि एक जंगल में एक ही फूल के गाछ भइला पर पूरा जंगल सुगंधित से भर जाला, वैसन के खानदान में कुल में एक ही गुणवान अच्छा लड़का भइला के कारण पूरा खानदान के नाम इज्जत बढ़ जाला। 13वां बात, विद्वान सदाचारी एक ही लड़का के कारण पूरा परिवार खुशहाल रहेला। जैसे कि चांद निकलला पर रात जगमग उठेला। बहुत सारा लड़का होके और उ सब लड़का हरदम दुख कष्ट देवत होके सन, तो वैसन बहुत सारा लड़का भइला से निमन एक ही लड़का होके जे घर के सहारा बने, अच्छा से देखभाल करे। 14वां बात, वो आदमी सुरक्षित रहेला जे ई परिस्थिति उत्पन्न भइला पर उहाँ ना रहेला, उहाँ से भाग जाला। भयानक आपदा आइला पर
भयंकर अकाल पड़ला पर, विदेशी आक्रमण भइला पर आ दुष्ट आदमी के संगत भइला पर। 15वां बात, जे आदमी ई 4 बात के ना लेवे सकेला सन उकनी की पृथ्वी में जन्मत रहेला सन मरत रहेला सन। तो 4 बात कौन कौन सा? 1 धर्म, 2 मोक्ष, 3 काम, 4 अर्थ। 13वां बात, धन के देवी लक्ष्मी है, वो वहाँ खुद ही चल के आविली जहाँ मूर्ख के सम्मान ना होकत होके, जहाँ अनाज के अच्छा से भंडारण करके रखत होके सर, यानी कि अन्न के अच्छा से भंडारण करके रखत होके सर। और जौन घर में मर्द मेहरारू बीच झगड़ा झगड़ा ना होकत होके, लहर मारपीट ना होकत होके। संगतिया आज की वीडियो बस इतना ही। रउआ चैनल में नया बात, चैनल के सब्सक्राइब नहीं के कैले तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के भी दबा ली, ताकि हमनी के साथ जुड़ल रहे, बनल रहे। और हाँ, यदि रउआ चैनल के सब्सक्राइब कर लेले बानी तो ओकरा खातिर दिल से प्रेम पूर्वक बहुत बहुत धन्यवाद। और साथ में संगतिया वीडियो अच्छा लागल होके तो वीडियो के लाइक करके शेयर भी कर दे। मिलल जाओ अगला वीडियो में।